नमस्कार गाइस, हमर नाम आहे बिल्मा। तोहिन मन हमके बुला सकेसला, तोहिन मन हमके बिल्मा करके बुला सकेसला, तोहिन मन हमके बिल्मा नाम से बुला सकाला, तोहिन मन हमके बिलिमा कह के कही सकाला। हाँ, तो स्वागत है हमारे छोटे सा चैनल में। तो और आज स्वागत है हमारे YouTube channel में, स्वागत है हमारे छोटे सा किचन में, जहां आज हम बनाए जाती मछली। तोहिन सोचत होगा कि हम पिछले वीडियो में भी मछली बना रहे हैं, वो वीडियो में मछली बनाती। मोके मछली से प्यार हो जाए, मछली हमर जिंदगी है, इतना ही मोहब्बत। तो मोए मछली खाए पसंद करो ना, सहेले आज मैं मछली बनाता हूँ, मछली बनाता हूँ। तो मछली बना के लिए चाहिए हमके मछली, फिर चाहिए हमके नींबू कोनो, और चाहे मिर्चा नहीं भी चाहिए, मिर्चा नहीं भी लगा बोले चली, और हमके चाहिए बटर। ठीक, तो हम बना शुरू करा, तोहिन देखा बैठ के। ठीक, तो जैसन कि तोहिन देखा था मछली कितने सुंदर दिसत है, एकर रंग भी कितने सुंदर, एकर ए बेटा दांत तो एखन तक चाबेला रे बाबा। तो ई आहे मछली, तो इके कहे ना का कहे ना बतावा तोहिन, मोनी बताव। तो गाइस हम मछली के कर दही धोए के तैयार, और अब बस पकाए बाकी आहे। तो मैं पकात हो ई मछली के देख के ते सुंदर, इके नहीं पकात हो, इके सोचत हो कि सूप बनाबो, फटके वाला सूप नहीं, जो पिए ना वो वाला सूप के। तो गाइस इकर में हम डाल देवा थी नमक, हल्के में नहीं, स्वाद के अनुसार। इतने में जनाब की नहीं रे बाबा, जनातई की नहीं का कहना छोड़। और इधर में हम डाल देवा थी काली मिर्च कहना नहीं रे बाबा, काला ए जो कुछ भी कहना, ब्लैक पेपर कहना अंग्रेजी से। तो इकर में हम ई डालत थी और इके मिक्स करत थी बेस से, इके सानेक ना के इके बेस से इसन हल्के से प्यार से इसन इसन करे आहे, ताकि जो इकर मतलब ताकि ई का बोले ई बेसन नियर सानेक ना खे इके होई, इके बस बेस से हल्का हल्का प्यार से मालिश कैसन करना प्यार से वैसने करेगा है। ऐसा ऐसा नहीं कर पा होई, ऐसा ऐसा करके बस एकदम आराम से ओ ऐसा बस, और ज़्यादा कुछ नहीं करेगा है। समझा कि हम इनकर रेसिपी हो के लगता है यार। अब चूल्हा के करना है गरम, नहीं चूल्हा के नहीं, अब तावा के करेगा है गरम। अब ई होवत है, कलेक्ट शुरू होवत है। से बनवा रे बाबा, आदमी मन देखा है तो के ठीक। और एक साथे साथे हम नींबू के काट के कर देला रेडी। तो करे का है कि एकर रस के निकलाए के रखे का है। ठीक, तो जैसे कि देखा था कि हमार बटर होए के चाहे हल्के ब्राउन, तो इनके नहीं दिसाते लेकिन हमके दिसत है। तो फिर उकर में डाल देवे खाओ हम इनकर सुनहरा सुनहरा प्यारा प्यारा काके डाले का है मच्छर। तो तेरी ये तो सुना। तो गाइस, देखन पलटा कर टाइम आ जाए है, तो मैं पलटा तो इके तेरी इतने भयानक छोड़ी मन तो बेसी बेस दिखत है। पलटा एक देख आहे सबके वैसने धीरे धीरे कोई के नहीं कोई के ऐसा। तो गाइस, इकर बाद इसमें डाल देवे का है नींबू का रस जो मैं रेडी करके रखी हूँ। देवे कोई ऐसा। फिर इकर में डाले का है हमके जो नींबू का छिलका रहेला ओके बारीकी से काट के, हमके बारीकी से काटे नी आवेल से हेले हम ऐसा काट के डाल दे करके ए बेटा बेस्ट। पका के ऐसा देखबा ना तो हाथों के खाए शुरू कर देबा बुझला। मछली ऐसा चीज है ना कि तुम एक बार से खाबा ना खाते रह जाबा। तो देखा कैसे पकत है मुर्खवाद ए आयो तकते। तो हम इनकर मछली पाइक के हो जाए रेडी। अब एक का बचला है जाला खाए का बचला है रे बाबा। गाइस, तो हिन जाना था हम का सोचती थी, देखा मरचाई के तो भुलाई गई पिछले बार नियर, कोई बात नहीं। तो ई आए हमार मछली रेडी। तो इके हल्के में सजाए के ले का करे आहे कि जरूरी ना खे सजाए, बस उतराए के तो खाए शुरू करे चाहिए, लेकिन थोड़े सुंदर दिसे के लिए बेस्ट दिसे के लिए के नींबू के ऊपर नहीं मछली के ऊपर नींबू कटल के राइक सकाला। ये थोड़े ई बेस नहीं दिसत है, इके थोके थोड़े ई बट्टे सजाए के रख देवत है लाइन में जा बट्टे होई लाइन में बेसे खड़ा हो लाइन में भाई लाइन में हो। एक खान जोन मुरुक बेस दिसत है। ओकर बाद ई होए जाए है रेडी। तो रेडी होए के बाद हमके आहे की चम्मच आवा खाक बैठा साथे साथे खाब। तो हम एखन चाखत ही हमर मछली के सुंदर। मुरुक सावा का बतायो। तो हिनके हमर हाथ कर बना कर खाए के पड़ी, तो हिनके हमर हाथ कर बना के खाए के पड़ी। गाँव कर छोड़ी से तो टाइम पास करे ना, शहर कर छोड़ी से प्यार करे खजाना। आजकल कर छोड़ा मने डबल डबल गर्लफ्रेंड रखना। हाय रे फैशन किसन बना रखना, हाय रे फैशन किसन बना रखना, आगे तरीके से छोड़ी झूला रखना। हमर झूलबे ना करे तानी तानी खाली। ले वाह तो हिन ले आ करा आ आ। टाटा। आजकल आइज ले उतने ही, फिर तो ही मन से मैं भेंट करो ना नहीं तो ही मन से मैं भेंट करबू अगले वीडियो में, ठीक। अगर बनाबू होले, अगर नहीं बनाबू होले, अलविदा, जोहार, नमस्ते।